जय हो। बाबा बजरंग बली की जय हो। उमापति महादेव की जय हो। लाल देर लाली नसे और उधर लाल लंगूर, बजर देव दानव दलन प्रभु जय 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 कपीसर भूप। कवि जी कहे कि लाल देह लाली लसे अरु धर लाल लंगूर। अरे, अरे। बजर देव दानव दलन प्रभु जय जय कपीसर भूप। वाह। तो जिकी टेम रे मायने भगत लोग हनुमान जी महाराज ने याद करे। हाँ सा। 33 कोटि रा देवी देवता। जय हो। और बालाजी महाराज। हाँ सा। सूरज भगवान ने अरे। मुख में दबा लेवे। हाँ। और धरती रे ऊपर अंधारो छा जावे। प्यारा खानी। बी टेम रे मायने काई तो भगवान री कुदरत होवे। अरे। और काई देवी देवता बालाजी महाराज हूँ प्रार्थना करे। हाथ जोड़। और किसी प्रकार देखो बालाजी महाराज रा गुणगान करे। हाँ। काई कवि कल्पना करे और काई बातां बणे है। बण जावे। अरे जिया जूण मरणे लागी बिना प्राण वायु से, जिया जूण मरणे लागी बिना प्राण वायु से। अरे देवता ने अधर अमर किया कपि आयु से। अरे बजर शरीर होया हार तना कायो से, बजर शरीर होया हार तना कायो से। अरे चंचल शरीर कपि आल तना, अरे चंचल शरीर कपि पल तना ओढ़ दी, ऋषि मुनियों के तुम्हें बर्तन दिया फोड़ दी। अरे ऋषि मुनियों के तुम्हें बर्तन दिया फोड़ दी, देकर के शराप ऋषि पलका मोड़ दी। अरे देकर के शराप ऋषि पलकों दिया मोड़ दी। अरे ऋषि मुनियों के तुम्हें बर्तन दिए फोड़ दी। अरे ऋषि मुनियों के तुम्हें बर्तन दिए फोड़ दी। देकर के शराप बल ऋषि दिया मोड़ दी। राम, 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 राम। पीड़े दायां से बल को जागे जा कपि हो गए संत मति को। पीड़े दायां से बल वो जागे जा कपि हो गए संत मति को। तेरा भूत भरम सब भागे जा भज बजरंग बाल जती को। बजरंग बाल जती को, बाजी बजरंग बाल जती को। बजरंग बाल जती को भजे। अरे बजरंग बाल जती को भजे, बजरंग बाल जती को रे तेरा। अरे भूत भरम सब, अरे भागे जा भज बजरंग बाल जती को। तेरा मन का भरम सब भागे जा भज बजरंग बाल जती को। की जय हो। बाबा बजरंग बली की जय हो। तो जद केवे, कांई केवे सा? धरती रे ऊपर अंधारो छा जावे। हाँ। बी टेम रे मांयने जीवा जूण मरने लागी। अरे, अरे। जीवा जूण मरने लागी बिना प्राण वायु से। वाह। एकदम अंधारो हो गयो, ना तो हवा लागती, ना कोई पाणी, ना कोई और कुछ। हाँ। आप शरीर मांयने सगळा ही धीरे धीरे खत्म होण लागा। अरे। जीवा जूण मरने लागी बिना प्राण वायु से, देवता ने अजर अमर किया कपि आयु से। आयु से। जब देवता पुकार करी। हाँ। हनुमान जी महाराज रे आगे। अरे, अरे। के ओ महाराज, इयां ना करो ना। हाँ। और ई हिसाब रो अंधारो रही नी तो धरती माथे सफाई हो जाए। हो जाई सा, परले हो जाई। हाँ। और सूरज भगवान ने पाछा आप हाँ। मुख मूं बारे निकालो। निकालो, चानणो करो चारां कानी। और धरती रे ऊपर पाछो महाराज उजियालो करो। जय हो। तो हनुमान जी महाराज हाँ। सगळे देवी देवता री पुकार सुणी। सुणी सा। और सूरज भगवान ने हाँ। मुख पाछा बारे निकालिया। अरे। जद धरती रे ऊपर बालाजी महाराज री जय जयकार होण लागी। वाह। जय श्री राम, जय हनुमान, जय श्री राम, जय हनुमान। अरे, अरे। इसी प्रकार हनुमान जी महाराज री जय जयकारा होण लागा। वाह। तो देवता सगळे हाथ जोड़िया। हाथ। बालाजी महाराज आगे करुणा करी। जय हो। और बाबे ने बिरदाया जण बाबो प्रसन्न हो गया। वाह। जण केयो महाराज मांगो। हाँ। केयो मांगां तो कांई महाराज? हाँ। बस धरती माथे अजर और अमर नाम रहणो चाहिए। जय हो। तो बालाजी महाराज आशीर्वाद दीनो। हाँ। और देवी देवता जितना भी आज धरती माथे प्रगट होयोड़ा बांरी आयु है जी अजर और अमर है। देवता अजर और अमर है, देख ले अपने आज जुगादी देव है जिका ही तो है। हाँ। और आज री टेम रे मायने जिका आने कलयुग रे मायने देवता प्रगट है, बे भी अजर और अमर है। ओ आशीर्वाद बालाजी महाराज रो मिल्योड़ो है। अरे, अरे। देवता ने अजर अमर किया कपि आयु से। वाह। और वज्र शरीर हो गया हालता ना कायु से। जय हो। हनुमान जी महाराज रो शरीर हो। हाँ। जिको वज्र हो गयो। जय हो। दूणो और चौगणो बण गयो। वाह। क्यों देवता बिरदाया। अरे। और बालाजी महाराज ने लडाया। हाँ। और बिरदाया बाबो राजी हुए। हुए सा, खुश हुए। खुश हुए। वाह। जद कवि लिखे चंचल शरीर वाह। कपि बल का नहीं ओढ़ जी। हाँ। अब हनुमान जी महाराज रो वज्र रो शरीर हो गयो। अरे, अरे। जण बल हो जिको अपरंपार हो गयो। जय हो। इतो बल हो गयो जिको ढाबिया ही ढबता कोनी। अरे, अरे। जण देवता रे मन में विचार करियो, ओ तो काम ऊंधो हो गयो। हाँ। इतो बल हनुमान जी महाराज में आ गयो, ए तो गिणे कोनी के नहीं। अरे। और ओ अटल बल रही नी। हाँ। जण भाई आपां ने हगळां ने अठूं जागा छोड़नी पड़ी। पड़ी। तो हनुमान जी महाराज ने जय हो। बल होतो जिको अटल हो गयो। हाँ। जद के हनुमान जी महाराज बल अपरंपार आदमी रे मायने चाहे कोई हुवे, बल आ जावे नी। हाँ। पछे वो गिणे कोनी, कोई आ जावे तो। जय हो। तो हनुमान जी महाराज बल जोर ऋषि मुनियां रा जिका धूणा होता नी, बी धूणा खने जाय पहुंच्या। हाँ। जद के चंचल शरीर कपि बल का ना ओढ़ जी, ऋषि मुनियों के तुम भी बर्तन दिया फोड़ जी। फोड़ जी। अब हनुमान जी महाराज वो बल आयो नी, जो बे ऋषि मुनियां रा जिका बे तूंबीर होता नी। हाँ। जिका ने हगळां ने गुड़गुड़ावणा हरू करिया। हाँ। तो ऋषि मुनि हुवे जिका तपस्या करोड़ा हुवे नी। ए हे। बां मन में विचार करियो रे धन है हनुमान। हाँ। एड़ो तो ठा ई कोनी होतो। अरे, अरे। भाई इतो बल थामें आई, ई हिसाब रा म्हारे तूंबियां रा बर्तन गुड़कावणा हरू करो। करो। तो ऋषि होता जिका तपस्या करोड़ा होता। हाँ। तो मन में विचार करियो अब करां कांई? हाँ। जणे कई समझदार गुणीवान हा जिका केयो भाई आने या तो संतां थे ऋषि हो जिको धूणे माथे तपस्या करो। अरे, अरे। आने देवो शराप। वाह। जिको आरो बल है जिको हट जावे। ए हे, भूल जावे। भूल जावे। हाँ। और आपां कणी मणी आपां ने जरूरत पड़ी नी जण बाबे ने कोई एड़ो उपाय काढो जिको बिड़दा अपना रा। ए हे, राजी करण, राजी याद करण आती। पाछो वो बल है जिको चढ़ जाएगी। हाँ। तो ऋषि मुनि हा जिका मन में विचार करियो और तो कोई उपाय है कोनी, इने बल भुलावणो पड़ी। वाह। तो ऋषि मुनियां रा तूंबी गुड़कावणा हरू करिया। अरे। जद कह देकर के शराप ऋषि बल को दिया मोड़ दी। मोड़ दी। ऋषि हा जिका बड़ा तपस्या करोड़ा होता। अरे, अरे। और शराप दीनो जण बालाजी महाराज हो जिको वो बल हो। हाँ। वो भूल गया। ए हे, भूली पड़ण लाग गया। जणे के महाराज ओ बळ पाछो कणी आई के ओ हण गयो जे रही। हाँ, हाँ। के नहीं? हाँ। बिल जरूर आई। वाह। बाकी थाने कणी जरूरत पड़े नी। हाँ। जणे हनुमान जी महाराज ने चोखा बिड़दाया। जय हो। हनुमान जी ने बिड़दावे नी जणी बाबो प्रसन्न होवे। ये बड़ी याद आवे। हाँ, बिड़दाया यानी बाबे रे गिरत्र सिंदूर, माली, पनार लगावे रे बाबे रे जोत अगरबत्ती करे, भगत जय जयकारा करे। आसा। जण बालाजी महाराज ने कांई है के बळ चढ़े। चढ़े। जद के बिड़दाया से बळ जाग गया। वाह। बिड़दावोला तो बाबे ने पाछो बळ याद आवेला। बळ याद आवेला। अरे सा। बिड़दाया से बळ जाग गया। अरे, अरे। कपि हो गए संत मति को। वाह। तेरा भूत भरम सब भाग गया, भज बजरंग बाल जति को। जति को। कयो बाबे ने बिड़दाया। हाँ। जको बळ है, जको दीणो चौगणो आ जाए। ये याद आ गई। तो आज भी आपां बालाजी महाराज रो कठे भी जागरण लगावां, कठे भी बालाजी महाराज री जोत करां, हाँ। तो सब हूं पहली तो बाबो हनुमान चालीसा हूं प्रसन्न होवे। वाह। हनुमान चालीसो। हाँ। भगत आत्मा बोले तो बालाजी महाराज जय हो। प्रसन्न हो जावे। होवे सा। और पछे बालाजी महाराज ने बळ चाढ़ण वास्ते भगत लोग जय श्री राम, जय हनुमान, जय श्री राम, जय हनुमान। जय जयकारा लगावे। जय जयकारा लगावे नी तो बालाजी महाराज ने चढ़े बळ। हाँ सा। बळ चढ़े नी जण बाबो बजर रो शरीर बणावे। अरे, अरे। और भक्तों रो जो दुख हुए वो दूर करे। करे सा। बिड़दाया से बळ जाग गया, कपि हो गए संत मति को। वाह। तेरा मन का भरम सब भाग गया, भज बजरंग बाल जति को। जति को। तो अब हनुमान जी महाराज ने इसी प्रकार ऋषियां जिको बल हो जिको भुलायो। वाह। अठीने लंका रे ऊपर चढ़ाई करनी। हाँ सा। तो भगवान रा मेन कामजार बड़ा होता जामवंत जी महाराज। अरे। तो जामवंत जी महाराज मन में विचार करियो रे, अब वो लंका रे ऊपर चढ़ाई करे जण हनुमान जी रे अलावा तो कहीं पार पड़े कोनी। हाँ, कहीं जाई जगह पाछा कोनी, पाछा आई जगह जावे कोनी। हाँ। तो अब करां कांई? हाँ। तो बळ बिना कुछ नहीं है। जय हो। बळ होवे नी। हाँ। जणे हनुमान जी महाराज ने बिड़दावणा हरू करिया। अरे, अरे। कहण जामवंत जी महाराज। वाह। तो समुद्र रे किनारे ले जार। हनुमान जी महाराज ने ले जावे। अरे, अरे। और लंका पर चढ़ाई करने रो हुक्म करे है। अच्छा। और कांई देखो, जामवंत जी महाराज बाने बिड़दावे और कांई बातां बढ़ जावे। अरे समुंदर के किनारे जाम, समुंदर के किनारे बीरा, समुंदर के किनारे जामवंत ने बड़ाई करी, समुंदर के किनारे जामवंत ने बड़ाई करी। अरे पर्वत आकार हो जा लंका पे चढ़ाई कर, लंका गढ़ को तोड़ करके असुरां से लड़ाई करी। हर शक्ति लागी लक्ष्मण के लाए हैं सुसेन को। हर सरसी मन पूंछी जाकर लाए आधी आधी रैण को। सरसी मन पूंछी को लाए, लाए आधी रैण को। हरे राम लक्ष्मण अहि रावण लेना भेद को। हर सरसी मन पूंछी जाकर लाए आधी रैण को। हरे सरसी मन पूंछी जाकर लाए आधी आधी रैण को। हरे राम लक्ष्मण अहि रावण ले गया देख को। हाय। कपि जैसे पताल में नाग जा, सुत मार्यो लंकपति को। कपि अरे जैसे पताल में नाग जा, सुत मार्यो लंकपति को। तेरा भूत भरम सब भाग जा, भज बजरंग जति को। भगती को रे, तेरा भूत भरम सब भाग जा। भज बजरंग बाल सती को रे, तेरा अरे मन का भरम सब भाग जा। भज बजरंग बाल सती को। बजरंग बाल सती को रे भज। अरे बजरंग बाल सती को, बजरंग बाल सती को। तेरा भूत भरम सब भाग जा, बजरंग बाल सती को। तेरा मन का भरम सब भाग जा, भज बजरंग बाल सती को। बोलो बजरंग बली की। जय हो। बोलो सियावर रामचंद्र भगवान की। जय हो। अब जिकी टेम रे मायने हाँ सा। जामवंत जी महाराज जय हो। हनुमान जी महाराज ने समुद्र किनारे ले जावे। हाँ सा। और वो बल याद आवे। बल याद आवे। जय हो। समुद्र के किनारे जामवंत ने बड़ाई करी। वाह। अब समुद्र ऊपर चढ़ाई तो करनी। हाँ। पण बल बिना चढ़ीजे कोनी। जय हो। और काम सब कळ रा, गाना बजाना बल रा। हाँ, जय हो। जियो बाबा, कळ दिमाग रा। यार गाना बजाना बल रा, बल नहीं होने कोई बात नहीं। कईं कोई नहीं। जय हो। तो बल है तो जामवंत जी महाराज मन में विचार करियो। अरे, अरे। के भाई समुद्र रे ऊपर चढ़ाई तो कराणी है, बाकी अब करावां कियां, बल बिना को होवे नहीं। हाँ। अर बल केने कह्या करे? बोकार ने। जय हो। ऊंट होवे, पाखड़ी मांड्योड़ी होवे। अरे हामो होवे काळो। अर चोखी मुडरी भर्योड़ी होवे, हामो होवे धोरो। अरे, अरे। जण ऊंट ने चढ़ावणो होवे नी, जण ऊंट ने बिरदावणो पड़े, बोकारणो पड़े, the, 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 the. Jio, Jio, जियो। तो केड़ो ही धोरो होवे नी, जिको ई पार कर दे। वाह। तो जामवंत जी महाराज मन में विचार करियो, बालाजी महाराज ने हमें बिरदावो तो आ लंका तो कईं भाव कोनी। और नहीं बिरदावां नी। हाँ। जिते आऊं तो ई समुद्र ऊपर चढ़ाई करीजे कोनी। अरे। जण के जामवंत जी महाराज हनुमान जी महाराज ने बड़ाई करी मोटी मोटी। हाँ। के ओ महाराज थे लंका गया, जय हो। सीता जी रो पतो लगा आया, वाह। द्रोणागिरी गया, पर्वत लाया, अरे। सरजून बूटी लेर आया, हाँ। लक्ष्मण जी रा प्राण बचाया, इयां कर पणी अर जामवंत जी हनुमान जी महाराज री करी बड़ाई। जय हो। जण बाबे ने चढ़ियो बल। वाह। बल चढ़ियो नी, जण बाबे रो शरीर हो जिको हनुमान जी महाराज रो पाछो वो ही बजर रो बण गयो, दिन दूणो और चौगणो शरीर हो गयो। अरे, अरे। जण के समुद्र के किनारे जामवंत ने बड़ाई करी। वाह। पर्वत आकार हो गया। जय हो। और लंका पे चढ़ाई करी। चढ़ाई करी। अब हनुमान जी महाराज वो बजर रो शरीर होयो। हाँ सा। और कपि एकदम बल मायने भरपूर होया। हाँ। तो जामवंत जी महाराज, जय श्री राम, जय हनुमान, जय श्री राम, जय हनुमान। अरे, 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 अरे। बालाजी महाराज जय जयकारो करणो हरू करियो। वाह। बाबे ने बल चढ़ियो। अरे। शरीर बजर हो गयो, लंका पर चढ़ाई करी। करी। लंका गढ़ को तोड़ करके असुरों से लड़ाई करी। वाह, मोटा मोटा है नहीं, तार जी वे कहता नहीं, हमसे लड़ो, हमसे लड़ो। घरां में लुकिया पाछे मुंडो ही बारे को काढ्यो, हनुमान जी लंका दिया दिया। अब बजर रो शरीर हो गयो। जय हो। जण बल हो गयो नी, जण पछे आगे कोई आयो नी, जिके नी कईं को गिणियो नी। वाह। हगळा ही 12.5 भाव में गया। गया। जण मन में विचार करियो रे आज हाँ। बजरंग बली ने केण बिरदाया है। जय हो। लंका रे ऊपर ही चढ़ाई करी है, असुर एक ही आगे आया नी, जिके एक ने छोड़ियो कोनी बिना कूटिया। ए हे, कोई फोटो खींचिया है। हाँ। जद के लंका गढ़ को तोड़ करके असुरां से लड़ाई करी। वाह। शक्ति लागी लक्ष्मण के जद लाए हैं सुखेन को। अरे। लक्ष्मण जी महाराज ने शक्ति रो बाण लाग्यो। ए, मूर्छा आई। बी टेम रे मायने मूर्छा आ गई। वाह, बेहोश हो गया। तो सगळा ही बठे भेळा हो गया। ओए सा। और जितना भी नाड़ी बैद हा नी जिका ने भगवान बुला लिया। बुला लिया। लेकिन एक रो इलाज को चाल्यो नहीं। अरे। अब कहणी गुणीवान आदमी जिके कह्यो भगवान ने हाँ। कह्यो भगवान। हाँ। बोले हाँ। बोले महाराज, अठे एक सुखेन नाम रा वैद है। वैद है, जाणीकार है नाड़ रा। और वैद जी सुखेन जी लेर आओ। जय हो। और बाने बुलावो नी। लक्ष्मण जी रा प्राण बच जाई। जण बे कोई न कोई बूटी बताई, चाहे घूंटी बताई। हाँ। जणे लक्ष्मण जी रा प्राण बच सके। वाह। जणे पहली बात तो के सुखेन वैद आवे कोनी, जे आ जे नी। अरे। अर बे कोई बूटी भोळा दे। हाँ। तो फिर जरूर लक्ष्मण जी रा प्राण बच सके, नहीं जण मुश्किल है। अरे, अरे। तो भगवान सुखेन वैद जी ने हाँ। बुलाया। वाह। और लक्ष्मण जी रे शक्ति रो बाण लागोड़ो, मूर्छा आवड़ी। अरे। भगवान बड़ा दुखी होता। आज। कि संसार में सब कुछ मिल जाई। हाँ। बाकी म्हारे लक्ष्मण जैड़ा भाई नहीं मिले। अरे, अरे, अरे। तो बी जगह भगवान वाह। सुखेन वैद जी ने बुलावे। जय हो। और सुखेन वैद आवे। आज। बिण टेम रे मायने आपणा बा नाड़ देख पणा। अरे। और विचार करके आज। कि भाई देखो बात ऐड़ी है। हाँ। अगर मैं कहूं ज्यां करो। वाह। और मैं जिकी चीज बूटी री बताऊं, ए हे। बा बूटी मंगाओ और आने घोट पणी घूंटी देवो। अच्छा। तो बिल जरूर आंरा प्राण लक्ष्मण जी रा बच सके। हाँ। नहीं जण कोई उपाय नहीं। अरे। तो कह्यो महाराज फरमाओ। हाँ। तो कह्यो द्रोणागिरी पर्वत है। जय हो। और द्रोणागिरी पर्वत रे ऊपर एक सर्जुन बूटी रो पौधो है। वाह। बा सर्जुन बूटी लेर आओ। अरे। और बिने घोट पणा। हाँ। और सूरज भगवान किरण काढे। बीऊं पहला पहला। बीऊं पहली। हाँ। बी बूटी री घूंटी बणा पणी। ए हे। और लक्ष्मण जी ने पावो। अच्छा। तो बिल जरूर आंरा प्राण बच सके, नहीं जणे को बचे नहीं। कोई उपाय नहीं। वाह। जण कह्यो महाराज, काम तो टाइम रह गयो कम। कम। तो सगळा ने पूछ्यो, भाई कुण जाए द्रोणागिरी? कहाँ टाइम रह गयो कम, गांव तो रह गयो आगो। जणे सगळा ने बैठा जिका ने पूछ्यो। हाँ सा। जब पूछ्यो, तारजी थे जायो द्रोणागिरी? नहीं हो, हिंद करूं पाछो को आवे, हुरु तक आवे नीठा। हाँ। हाँ। जण कह्यो ना महाराज। हाँ, पार को पड़े नी। पार पड़े कोनी। हूँ तो कठी मारी बैठ है जठी जा सकूं। अरे। बाकी हरेक मारी पार पड़े कोनी। हाँ। तो सुखेन वैद जी बा बूटी बताई। हाँ। और भगवान सगळा ने पूछ्यो। जय हो। तो बी जगह अगला ही माथा नीचा कर लिया। मन में विचार करियो रे, अब कोई उपाय नहीं है। जय हो। जण भगवान मन में विचार करिया रे, आगे काम सिद्ध हनुमान जी महाराज करिया है। वाह। तो ओ काम भी हनुमान जी महाराज ही सिद्ध करी। सिद्ध करी। और बिल जरूर हनुमान जी महाराज द्रोणागिरी पर्वत जार आ सके। अरे, अरे। और सर्जुन बूटी ला सके। अच्छा। तो बी जगह हनुमान जी महाराज ने हाँ, याद करे से। भगवान खुद याद करे। वाह। और बठे लक्ष्मण जी री शक्ति रो बाण लागोड़ो। वाह। उण सभा रे मायने अच्छा। हनुमान जी महाराज ने बुलावे। बुलावे। और भगवान बात बतावे के भाई हनुमान, हाँ। आगे काम जितना भी कठिन कठिन काम पड़िया नी, हाँ। जिका ने थे सिद्ध करिया है। जय हो। और आज भी अब की री बेला है। हाँ। लक्ष्मण जैड़ा भाई है। वाह। रणभूमि में सूतो है। अरे। शक्ति रो बाण लागोड़ो है। हाँ। और प्राण है जिका संकट में। हाँ। हनुमान जी कह्यो, महाराज, इतनी बताने जरूरत कोनी, मने बताओ करनो काई है? हाँ, बा बताओ नी, तो मार्ग बताओ नी। हाँ, जण के द्रोणागिरी जाणो है, सर्जुन बूटी लावणी है। लावणी है। काई भगवान कहवे, हाँ। और काई हनुमान जी महाराज सुणे और काई बातां बण गए। बजरंगी रे बाला, हे द्रोणागिरी जाजो जी, अंजनी के लाला। अरे द्रोणागिरी जाजो जी, जाके लाजो सरजीवन बूटी। बजरंगी रे बाला, अरे द्रोणागिरी जाजो जी, अंजनी के लाला। अरे द्रोणागिरी जाजो जी, जाके ईश्वर जीवन बूटी। बजरंगी रे बाला, अरे हरिया हरिया पन्ना रे अंजनी रा लाला, अरे हरिया हरिया पन्ना वो बेदां में रखे ईश्वर जीवन बूटी, हिरदां में रखे ईश्वर जीवन बूटी। बजरंगी रे बाला, अरे लक्ष्मण सो गयो रे अंजनी रा लाला, अरे लक्ष्मण सो गयो जी, अब कुण लावे ईश्वर जीवन बूटी, अब कुण लावे रे ईश्वर जीवन बूटी। बजरंगी रे बाला, बोलो सियावर रामचंद्र भगवान की जय हो। बोलो बजरंग बली की जय हो। बजरंगी बाला द्रोणागिरी जाइजो, जाके लाइजो सरजीवन बूटी। बूटी जा। हनुमान जी महाराज के, महाराज ओ नाव ही मैं तो पहली बार हुणियो है। अरे। केड़ी तो सरजीवन बूटी होवे है। हाँ। कठे आ मिले? तो के द्रोणागिरी पर्वत है। हाँ। और उण ऊपर आ सरजीवन बूटी है। हनुमान जी महाराज के, सिया राम जी, मैं तो कोनी जाणूं आ केड़े रंग री है सरजीवन बूटी। बूटी। जण भगवान के, हरिया हरिया है पन्ना। वाह। और बिदामी रंग री है आ सरजीवन बूटी। सरजीवन बूटी। के हनुमान। अरे। और सरजीवन बूटी है लेर आवेला। हाँ। तो ही लक्ष्मण रा प्राण बचेला, नहीं जण भाई लक्ष्मण नहीं बचेला। ए हुरग गयो पहला पहला। जण हनुमान जी महाराज। अरे। भगवान कनूं आज्ञा ले अपना केवे, भगवान, आगे ही थारे आशीर्वाद हूँ काम होयो। वाह। तो आज ही आपरे आशीर्वाद हूँ जरूर काम होएगो। हाँ सा। जण के सरजीवन बूटी को लाए आधी है रान को। वाह। हनुमान जी महाराज बा सरजीवन बूटी लावण वास्ते गिरी पर्वत पहाड़ पहुंचे है। पहुंचे सा। तो बठे गए जण वो गिरी पर्वत होतो जिको सगळो ही हाँ। जगमगाट करतो। ए हे, सैं चंदन होड़ो। सैं चंदन होड़ो। जियो। जण हनुमान जी महाराज मन में विचार करियो रे, आपां आ तो गया, बाकी आ सरजीवन बूटी है केड़ी? हाँ, अठे तो एक जड़ी अगली। सगळे ही सैं चंदन होड़ो है गए। वाह। जे अगर जरूरत आली हुई, हाँ। और ना ले गया, अरे। तो ही फोड़ो। हाँ। और जरूरत आली ना होई। जय हो। और बा ले जान मेल दो जण के आ तो काम री कोनी। ए हे, तो ही पाछा भेजी, फोड़ो ही फोड़ो है। तो बल बुद्धि के विधाता। वाह। हनुमान जी महाराज बल होतो और बुद्धि होती। जय हो दोनों। दोनों। वाह। बल और बुद्धि दोनों ही। अरे। तो आपरी बुद्धि ने विचार करे। ए हे। और मन में विचार करियो, अब सोचा विचारो करियो तो काई हो, बखावटो होण लाग। हाँ, टाइम कम है। टाइम है कम। वाह। तो ई नाव तो आपां इयां करां। हाँ। और द्रोणागिरी पर्वत पहाड़ है नी। तो पूरो और पूरो ले लो। और हगळो ही ले पणा और। अरे, अरे। जियो, जियो। अरे। जियो। जय हो महाराज, जय हो। और पर्वत है नी। हाँ। जिको आपां है पूरो ही ले लां। अरे, अरे। जो ईरे मायने भगवान ने जिकी चोखी लागे बा सरजीवन बूटी घूंट पणे पिला दे। हाँ, लक्ष्मण जी ने। जको आपां दोबारा आणो जाणो नहीं रहे। अरे। तो हनुमान जी महाराज भगवान श्री राम रो नाम लेवे। वाह। माता अंजनी रो नाम लेवे। जय हो। और वो द्रोणागिरी पर्वत होतो नी जिको हथेली रे मायने उठा पणो। ए, रवानो होया। और बालाजी महाराज हाँ। मोढे माथे ऊंच पणा। हाँ। और एक हाथ रे मायने गदा ले पणा बठूं पवन वेग रे द्वारा रवाना होण लागा। जय हो। अठीने पीळो प्रभात हो गयो, सूर्य भगवान उगणे रो टाइम हो गयो। अच्छा। तो हनुमान जी महाराज मन में विचार करियो रे। हाँ। अब आज और तो कोई उपाय कोनी, आपां सोचा विचार में टाइम आपां ने ज्यादा लाग गयो। अच्छा। और हो सके आज आपां सूरज भगवान नूं अरदास करां। हाँ। ताकि सूरज भगवान मान जावे, आज घड़ी दो घड़ी लेट उगे नी। ये है। जितने आपां सर्जन बूटी ले जा पणार पोसती कर दां भाई। लिछमण जी ने घोट पणार पिला दां। अरे, अरे। तो बिण टेम रे मायने हनुमान जी महाराज। जय हो। वो द्रोणागिरी पर्वत होतो जको मोढे रे ऊपर ऊंचोड़ो। वाह। एक हाथ रे मायने गदा लेवड़ी। जय हो। पवन वेग रे द्वारा उड़ान भरोड़ी। और अठीने सूर्य भगवान नूं अरदास करी, हे भगवान, हाँ। आज लिछमण जी रा प्राण है जिका संकट में है। हाँ। और भगवान म्हारी थांऊं आज एक इतनी विनती है। अरे। कि आज थे घड़ी दो घड़ी है जिका हाँ। लेट हो गया। हाँ। जित्ते हूँ सर्जन बूटी ले जा पण लक्ष्मण जी ने पिला दूँ। हाँ। और लक्ष्मण जी रा प्राण बच जाई। बच जाई। पछे महाराज थे भलाई उग्या और छिप्या गया। अरे, अरे। तो सूरज भगवान ने अहंकार घमंड आ गयो। आयो। और घमंड हो जो हनुमान जी महाराज कह रहे को रेवण दियो नी। वाह। घमंड तो राजा रावण को रेवण दियो नी, जो ए आवे काम है। अरे। जिका रे 10 शीश और 20 भुजा ही। अच्छा। बांरो को राख्यो नी। हाँ। जण केवे सूर्य भगवान अहंकार आ जावे। अरे, अरे। और हनुमान जी महाराज कहे, ना भाई। हाँ। चाहे राम मरो और चाहे लक्ष्मण मरो। ये है, मैं तो म्हारे गति में ऊगां। मैं तो म्हारे रोजीना जिके हिसाब ऊगां ने बी हिसाब, ऊगां ने बी हिसाब हूँ छिपां। वाह। तो हनुमान जी महाराज ने एक तो लेट हो गया जिको, और दूसरो वो गिरी पर्वत होतो जिको। हाँ। खांदे रे ऊपर ऊंचीड़ो तो। वाह। और तीसरो लक्ष्मण जी आलो। हाँ, होच। होच होतो। पूरो। और पछे सूर्य भगवान हो जिको, हाँ, अहंकार रे मायने, घमंड रे मायने बोलिया जण बाबे ने आई रीस। अरे, अरे। बो जीवणा हाथ रे मायने गदा पकड़ी होती, बीरी फोर दिनी एक सूरज भगवान ने जिको ढाई घड़ी लेट घाल दिया, कह्यो महाराज, हमें थारे गति में उग्या। एम उग्या महाराज, हदा उगो थी। जिके दिन आ, कणी दिन बड़ा हो जाए और कणी रात बड़ी हो जाए। ए, 2-3 घंटा रो फैसलो टूटे ही कोनी। हाँ। अब हनुमान जी महाराज। अरे। बस सरजू मुट्ठी ले पणा। वाह। और भगवान राम रे दरबार रे मायने पहुंचे। पहुंचे, जय जयकारा हुए राम जी का नाम रा। तो बठे आवता हनुमान जी महाराज ने देखिया। अरे। तो सगळा जय जयकारा करना शुरू करिया। वाह। अब हनुमान जी महाराज वो द्रोणागिरी पर्वत होतो जिको ले जा अपनो है जी सभा रे बीच में राख्यो। कह्यो, हनुमान आ गयो? के हाँ। लायो सरजू बूटी? के बूटी काई लायो, बूटो लायो पूरो ही के। पूरो पहाड़ रो पहाड़ ही ले आयो। और पहाड़ है नी पूरो ही ले आयो के। हाँ। हमें महाराज थान चोखी है जी सरजू बूटी है जी लेवो। अर बूटी री घूंटी बनाओ। और लक्ष्मण जी ने पिलाओ। ए हे, दिन उगे नहीं जणे। हाँ, जण के शक्ति लागी लक्ष्मण के लाए हैं सुखेन को, और सरजू बूटी जाकर लाए आधी है रैण को। रैण को। राम लखन हाँ। अहिरावण ले गया भेंट देण को। ए हे पताल में। हाँ। तो बी टेम रे मायने हाँ। लक्ष्मण जी ने बा सरजू बूटी पाई। वाह। और बूटी री घूंटी दीनी। जय हो। और लक्ष्मण जी महाराज बा मूर्छा तोड़ पणा। वाह। और पाछा बैठा होया। जय हो। जद भगवान रे बठे दरबार रे मायने हनुमान जी महाराज जय जयकार होण लागी। अरे, अरे। बोले सियावर रामचंद्र भगवान की जय हो। पवन पुत्र हनुमान की जय हो। अब अठीने रावण रो हमशक्ल। वाह, डबल रोल। Double role. जियो। रावण रो हमशक्ल कुण हो? अहिरावण। हाँ। अहिरावण रो वास होतो पताल माय। जय हो। तो पताल माय में देवी रा भक्त होता। वाह। और देवी ने प्रसन्न करिया करता। हाँ। अठीने अहिरावण ने देखो राम और लक्ष्मण ने दोनों ने हाँ। चुरा पणा। ए हे। और पताल लोक रे मायने लेर जावे। जावे, जावे। जणे भगवान श्री राम मन में विचार करियो। करियो। कि ओ अहिरावण तो है, ओ तो दुष्ट है। हाँ। और आज हाँ। जीणो तो है अळगो। ए हे। और मरणो है नेड़ो, नेड़ो। नेड़ो। जे अगर आज आपां रे हनुमान जी महाराज ना अरदास सुणी, हाँ। तो आपां ने कोई बचावण वालो कोनी। वाह। तो बी टेम रे मायने अरे, अरे। भगवान। हाँ। पताळ मायने। जय हो। हनुमान जी महाराज ने याद करिया। करिया। तो हनुमान जी महाराज। वाह। भगवान री करुणा सुणी। जय हो। और मन में विचार करियो, आज भगवान में भळे कांई विपता आ गई। हाँ, संकट। तो अंतर्यामी बाबो हा। वाह। हनुमान जी महाराज ध्यान लगा देखे। जय हो। तो पताळ मायने भगवान करुणा कर रिया हनुमान जी महाराज ने। हाँ सा। तो हनुमान जी महाराज बठूं भगवान री आवाज रे लारे रवाना हो जावे। जय हो। कपि जैसे पताल में नाग जा, वाह। सुत मारियो लंकपति को। अरे, अरे। तेरा भूत भरम सब भाग जा, भज बजरंग बाल जती को। जती को। अब हनुमान जी महाराज भी पताळ मायने जावे तो जिसी प्रकार वाह। नाग है नी नाग। हाँ। नाग किसो? ए हे, पेणो नाग नुगरो। हाँ, जमी मालो। वाह। ज्यां पेणो नाग जमी में बड़े, जिसी प्रकार हनुमान जी महाराज हाँ। पताळ मायने हाँ। भगवान राम और लक्ष्मण ने छुड़ावण वास्ते जावे। जावे, जावे। तो आज भी आपां खेत रे मायने ट्यूबवेल करावां। वाह। करावां नी? हाँ। बी टेम रे मायने हनुमान जी महाराज की पूजा पहली होया करे। जय हो। कार वास्ते के हनुमान जी महाराज हाँ। पताळ में गया नी। हाँ। जणे पेणे नाग आल दई। जय हो। जमी में बड़िया। हाँ। और सात पियाळ जा अपणा राम और लक्ष्मण ने छोड़ा अपणा लेर आवे। आया, अहिरावण करूं। हाँ, अहिरावण करूं। जण के कपि जैसे पताल में नाग जा, सुत मारियो लंकपति को। वाह। तेरा मन का भरम सब भाग जा, भज बजरंग बाल जती को। जती को। अब हनुमान जी महाराज ने भगत लोग वाह। आज भी आपां बालाजी महाराज ने ध्यावां, हाँ। बजरंग बली ने याद करां। जय हो। हनुमान जी महाराज चाहे सालासर दरबार, चाहे पूनरासर बाबो, चाहे मेहंदीपुर महाराज। हाँ। जित्ती ताई बालाजी रे नित और नेम। वाह। और जित्ते बालाजी महाराज नित और नेम माथे जित्ते सेवा नहीं करां, जित्ते बाबो प्रसन्न नहीं हुए। अरे, अरे। तो वी जगह देखो, कवि कल्पना करे, वाह, कि हनुमान जी महाराज कठे हाँ। वास करिया करे। वाह। यानी मेन स्थान हनुमान जी महाराज कठे होया करे। हाँ। के मिंदर में को रिया करे। हाँ। मिंदर तो एक आस्था होवे। वाह। थारे घट में विराजे भगवान, मिंदर में काई ढूंढती फिरे। ढूंढती फिरे। मिंदर एक आस्था है। अरे। मिंदर माने देवळी है। वाह। जण मिंदर है। हाँ। मिंदर कितो ही मोटो है, मांय मूर्ति नहीं है तो मिंदर ही नहीं है। हाँ। ईं रे वास्ते आपां मूर्ति राखां। वाह। मूर्ति रे मायने आस्था, आस्था इयां है कि आज आया नखत बना री पांडरी धाम। जय हो। पांडरी नाड़ी ऊपर नखत बना री, दादे री, निरजन बाबे री, बालाजी महाराज री, मां कुलदेवी री मूर्तियां लागोड़ी, आपां दर्शन करिया, प्रसाद करियो, जोत रा दर्शन करिया। हाँ। जण आपां री आस्था तिरपत होगी कि हाँ ठीक है, आपां नाड़ी माथे आ गया। वाह। तो जिसी प्रकार हनुमान जी महाराज कठे राजी होवे, कठे प्रसन्न होवे, हाँ। और कठे निवास करे कि जठे राम रो कीर्तन होवे। जय हो भगवान रो। जठे सती सत्संग होवे, वाह। बठे हनुमान जी महाराज निवास करे। हाँ। क्योंकि बाल ब्रह्मचारी, जय हो। बाल जती, जती कम होया, हनुमान जती, लक्ष्मण जती, गोरख जती। ए हे। ए जतियां हुई। हाँ। और जती रे मायने हनुमान जी महाराज सिरे जती होया। जय हो। जण कवि कल्पना करे। हाँ। और कवि माधव। जय हो। कांई बालाजी महाराज या हाँ। लावणी गावे है। चौपाई बणावे है। बणावे रतनगढ़ साइड हूँ। हाँ, किसी प्रकार रचना करे और कांई बातां। अरे कपि काहे वास जां कीरति भगवान की, कपि की है वास जां कीरति भगवान की। अरे कपि काहे वास जां कीरति भगवान की, कीरत सिंदूर ध्वजा पीलो चढ़े पान की। अरे चित्ती और कूर्म प्रसादी हनुमान की। यो भाई जियो। अरे कीरत सिंदूर ध्वजा पीलो चढ़े पान की, कीरत सिंदूर पीलो चढ़े पान की, चित्ती और कूर्म प्रसादी हनुमान की। सत्संग, पूनम मंगल संत सत्संग करना। माधव कहे देश का दास ज्यां दुख रहे ना एक रति को। माधव कहे का दास ज्यां दुख रहे ना एक रति को। तेरा भूत भरम सब भाग जा, भज बजरंग बाण गति को। बजरंग बाण जति को रे, बजरंग बाण जति को रे, बजरंग बाण जति को। तेरा भूत भरम सब भाग जा, बजरंग बाण जति को। तेरा मन का भरम सब अरे भाग जा, भज बजरंग बाण जति को। आज रो जागरण एक श्याम श्री बालाजी महाराज के नाम जागरण लाग है। नया गांव पांडरी नाडी धाम। और आज बालाजी महाराज रो जागरण मोहन सिंह जी सिसोदिया नखतबना धाम रा पुजारी, जिका रे घर रो नए घर रो प्रवेश और उण शुभ दिन बालाजी महाराज रो जागरण लाग रियो है। तो आज सभी भक्तों ने आपां ने निमंत्रण दे अपना बुलाया है और जितना भी आप भगत लोग पधारिया तो सबां ने बहुत बहुत धन्यवाद है और सगला ने जय श्री राम, जय हनुमान। म्यूजिशियन में ऑर्गन बजावे है मुकेश भाई, गांव सिंधु, और ऑटोपैड बहुत ही बढ़िया बजा है हमारे भाणू राजेश जाजड़ा, नोखा मंडी जमात। और ढोलक बड़ी मीठी बजा रिया शंकर भाई राणा देसलसर निवासी। हुंकारा लगा रिया भैरजी देशनोक आला। और साउंड की व्यवस्था करी है गुरु कृपा डीजे साउंड। सिंध गुरु ऑपरेटिंग करता भाई ताराचंद जी सोनी, सिंध गुरु निवासी। आज रो लाइव वीडियो शूटिंग गुरु कृपा साउंड भाई ताराचंद सोनी यूट्यूब चैनल और लाइव जागरण पांडरी नाडी धाम नया गांव। गायक कलाकार संपत उपाध्याय, गांव मुंजासर, रेवे सिवाई बस्ती गंगाशहर बीकानेर, धन्यवाद हो। पाल जती को। राम, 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 राम। बोलो बजरंग बली की। जय हो। बोलो सियावर रामचंद्र भगवान की। जय हो। कवि माधव है जी, बड़ी अच्छी बात लिखे है। लिखे है। कपि काहे वास जहाँ कीर्ति है भगवान। जय हो। कपि कहाँ वास करता है? जहाँ भगवान का कीर्तन है। हाँ, हाचे मनूं। हाचे मनूं। जय हो। सत रो पोरो है। वाह। सत्संग होवे। अरे। जठे हनुमान जी महाराज राम राम रो कीर्तन होवे, बठे बाबो विराजमान होवे। हाँ, प्रसन्न होवे। हाँ, बालाजी महाराज राजी होवे भगवान कीर्तन हूँ। जय हो। और भगवान कीर्तन होवे, बालाजी महाराज जय जयकार है। अरे, अरे। जण के कपि का जहाँ वास, वाह। और कीर्ति है भगवान की। अरे, अरे। और गिरत सिंदूर धजा बीड़ो चढ़े पान की। वाह। जय हो। जय हो। हनुमान जी महाराज ने भगत लोग याद करे। अरे, अरे। और बालाजी महाराज ने राजी करे, प्रसन्न करे। जय हो। तो घिरत और सिंदूर। वाह। और बीड़ो। जय हो। जण के घिरत सिंदूर। हाँ। और धजा बीड़ो चढ़े पान की। जय हो। आछो सिंदूर मिला और बाबे रे पछे अंग रे ऊपर। हाँ। माला रो पन्नीर। वाह। सिंदूर बालाजी महाराज तिलक करे, बाबे ने जय जयकारा करे, जण बाबो प्रसन्न होवे। हाँ, खुश होवे, राजी होवे। हाँ। घिरत सिंदूर धजा बीड़ो चढ़े पान की, चिटकी और चूरमो और प्रसादी है हनुमान की। वाह। हनुमान जी महाराज रो विशेष प्रसाद है। ये है चूरमो। पहलो तो है नारियल। वाह। जिके री चिटकी हुवे। हाँ। बालाजी महाराज ने भोग लगवे, बाबो प्रसन्न हुवे। जय हो। और दूसरो बाबे रो है रोटियो चूरमो बणापणो। ये है देसी घी रो। हाँ। और चूरमे रो भोग बालाजी महाराज लगावे, जण बाबो बड़ा प्रसन्न हुवे। खुश हुवे। पारंपरिक इतिहास रे मांय बाबे रो प्रसाद ओ है। जय हो। आजकल हम भगत लोग बालाजी महाराज रे वास्ते रेडीमेड प्रसाद। हाँ। लेकिन इतिहास रे मायने चिटकी और चूरमो। वाह। चिटकी और चूरमो और प्रसादी है हनुमान की। जय हो। और पछे जय सिया राम लिछमण। वाह। जय है बजरंग की। अरे। आठ पोर 64 घड़ी रक्षा करे अंग की। वाह। हनुमान जी महाराज रो आज जुगाती हूँ जितना भी हनुमान जी महाराज रे नाम रे माथे जितना भी भगत लोग वाह। ज्यां झाड़ो देवे है, हाँ, तो बीरे मायने साख है जिकी हनुमान जी महाराज री लागे। हाँ। हाँ, बेचाई तो यो मंत्र बोले नी। जय हो। झाड़े रो। वाह। कि झाड़े रे मायने पहली आपरी अंग री रक्षा करणी वास्ते मंत्र बोली तो ही हनुमान जी महाराज री साख लागे। अरे, अरे। और पछे कोई दूसरे झाड़ो दे नी तो ही बीरे मायने साख हनुमान जी महाराज री लागे। लागी। जण के आठ पोर 64 घड़ी। जय हो। रक्षा करे अंग की। वाह। और पूनम मंगल शनि सेवा करो सत्संग की। जय हो। हनुमान जी महाराज रा विशेष मंगलवार, हाँ। बार शनिवार, जय हो। और चांदनी पूनम। पूर्णिमा रो दिन। वाह। बालाजी महाराज ए विशेष दिन है। हाँ। इण रात रे मायने बालाजी महाराज री सत्संग करां। जय हो। बालाजी महाराज रो गुणगान करां, भगवान रो कीर्तन करां। हाँ। और इण रात ही आपां बालाजी महाराज रे नांव री सवा मणी रो प्रसाद सवायो करनो। अरे। भले 5.25 किलो री करे। वाह। सवायो प्रसाद करांला, हाँ। तो ही बालाजी महाराज प्रसन्न होवेला। जय हो। आजकल कई पढ़िया लिखिया के हवे घणो ही है। हाँ। अरे घणो ही कोनी, पुणायो है, पुणायो तो बाळे जेड़ो है। हाँ। या तो डेढो कर दे, डेढो नहीं करते, सवायो कर दे। अरे, अरे। 5.25 किला राखणो, 11.25 किला राखणो, सवा मणी। वाह। सवा मणी रो मतलब काई होवे? हाँ। सवायो प्रसाद होणो जरूरी है। कोई भी देवता रो आपां प्रसाद करां, बीरे मांय सवायो होणो चाहिए। हाँ। आपां बोलता तो कर दां, 5.25 रुपया चढ़ो कर दां। वाह। अब चारां नी खुली लादे कोनी, ना चाले। हाँ। जणे आपां काई करां, 5 रुपया रे मांयने ए धाको दिखावां। धाको दिखा लां। अरे। जणे देवता कह रे, बेटा बाप, तू 4 आना खाओ तो खाओ तो 5 रुपया नी। ये है ढोकळी दे दी। ढोकळी दे दे, थारो भरोसो की कोनी। हाँ। तो बालाजी महाराज रो चाहे किसी देवता रो प्रसाद सवायो करनो है। जय हो। जद के पूनम मंगल शनि सेवा करो सत्संग की। जय हो। माधव कहे देई का दागजा। वाह। दुख रहे ना एक रत्ती को। जय हो। और तेरा भूत भरम सब भाग जा, भज बजरंग बाल जती को। जती को। इसी प्रकार हनुमान जी महाराज ने भगत लोग मनावे। मनावे। और इसी प्रकार बाबे रा गुणगान करे जद बालाजी महाराज।